प्रेमो ए, ए प्रेमो, प्रेमो, ए बाहरणे नै आ, क्यूं रूसी बैठी सै? सौ बै कह लिया के तू प्रेमो मत कहा कर, मत कहा कर। मेरा नाम पेप्सी है, पेप्सी। तै बेटी बाहरणे नै आ जा, क्यूं मरोड़ में हो रही सै? बता, या भी किमे बात होई? मरोड़ में भी नहीं हूँ, टोया सै बटेऊ। नाम भी बहुत बढ़िया, पूरणमल। जिसका नाम इसा सै माँ, उसकी शक्ल भी इसी पावेगी। देख माँ, तमने तो मेरी जिंदगी कती बर्बाद कर दी। हाँ। बेटी, तेरी जिंदगी तै बर्बाद होण में ए थी। पूरणमल ना करे तै कोई और करे। तमने मेरे बूझे बिना लड़का पसंद क्यूकर कर लिया? अच्छा। हाँ, मैं कोई गां म्हैंस सूं के किसे गेल्या भी खंदा दोगे अर मैं चली जांगी। मैं तो अपनी पसंद का छोरा देखे बिना बिल्कुल ब्याह नहीं करवाऊं। बेटी, जो भी मुकद्दर में हो ना, वो ही मिल्या करे। कह्या करे, मिलेंगे संजोग अर झक मारेंगे लोग। जोड़ी तै बेटी भगवान ऊपर तै बणा के भेज्या करे, समझी? अच्छा, तै तेरा कहण का मतलब न्यू सै कि उस पूर्णमल की अर मेरी जोड़ी ऊपर तै बण कै आ री सै, है ना? हाँ बे, गण मिलणे सै, कुंडली मिलणे सै, राशि मेल खावे सै, तो जोड़ी मिलण में के कोई कसर रहगी? अर फेर रिश्ता भी पक्का हो गया। देख माँ, इस रिश्ते नै मैं तै कती नहीं मानूं, समझ में आगी? मैं अपनी पसंद के छोरे तै ब्याह करवाऊंगी। अर जब देखिए ये थारे गण, संजोग, कुंडली धरे के धरे नहीं रह जाते। बेटी, विधाता के लखे नै कोई नहीं बदल सकता। पर माँ, मैं बदल के दिखाऊंगी। अच्छा। और सौ का तोड़ यो सै के मैं इस गेल्या ब्याह कती नहीं करवाऊं। बेटी, तेरे बाप नै जुबान दे रखी सै, उन्नै जुबान तै क्यूं गिरावे सै? दुनिया लोग के कहेंगे हमनै? सुथरा छोरा रहा, खाता पीता घर रहा। कुछ भी हो, एक तो मैं गाम में ब्याह नहीं करवाऊं। अच्छा। और जो मन्नै देख्या ही नहीं, उसनै मैं अपणा पति क्यूकर मान ल्यूं माँ? बेटी, मन्नै भी तो मान लिया था। तेरी गलती थी, तन्नै देखणा चाहिए था। और जो माँ नै गलती कर दी, जरूरी थोड़ी सै कि बेटी भी वाए गलती दोबारा तै करे। और माँ न्यू बतावे सै कि वो छोरा खेती बाड़ी करे सै। मैं खेती करण आले के कोन्या जाऊं। तेरा बाप करण लाग रहा बेटी खेती, बता, खेती करण में भी कोई बुराई सै? देख माँ, यो तो अपनी अपनी पसंद सै, किसे नै कोई पसंद सै अर किसे नै कोई। गाम के भी कोई आदमी हो सै, ना खाण का सूर, ना पहरण का सूर, निरे अनाड़ी हो सै अर कती पागल। डट जा, डट जा इंदिरा गांधी, मतना दर्दी काटे, समझ जा।